देवी माता के पूजा अर्चना के नवरात्रि तिहार ला देखत दंतेवाड़ा म बजरंग दल अउ विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन कसाई खाना ला बंद करे बर चिकन व्यापारी मन से अपील करे रहिन हे। ये अपील के समर्थन म जतका भी मांस मटन बेचने वाला व्यापारी मन हवय, ओमन अपन कारोबार ला 9 दिन तक के बंद रखे बर सहयोग करे के घोषणा करे हें। दंतेवाड़ा जिले में शारदीय नवरात्रि, क्योंकि दंतेवाड़ा जिला माँ दंतेश्वरी का गढ़ माना जाता है और माँ दंतेश्वरी के नाम से ही दंतेवाड़ा जिला प्रसिद्ध है, इसलिए दंतेवाड़ा जिले में विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के द्वारा मांस बेचने वाले समस्त व्यापारियों से निवेदन किया गया था कि शारदीय नवरात्रि में जो 9 दिन है, उसमें मांस ना बेचें, जिस पे व्यापारियों ने अपनी सहमति जताई और सहमति के साथ बजरंग दल और सनातन संस्कृति को मानकर हमारे साथ कंधे से कंधा मिलाकर 9 दिन मांस को बेचने का जो कार्य है, उसको बंद किया। ए विषय म राघवेंद्र सिंह, जउन कि दक्षिण बस्तर म विश्व हिंदू परिषद के धर्म प्रचार प्रमुख के पद में काम करत हें, उनकर कहना रहिसे कि नवरात्रि पर्व के प्रति दंतेवाड़ा के संगे संग बस्तर अउ आसपास के इलाका म काफी आस्था, श्रद्धा अउ भक्ति देखे बर मिलथे। यही पाय के कसाई खाना ला ये 9 दिन म बंद रखे के अपील करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।